में इस हफ्ते एह्दे बारे च अलग तरीके कन्नै गल्ल कीती ऐ, पर में अज्ज तुसां कन्नै गल्ल करना चाह्न्नी आं विश्वास करन दे बारे च, आनंद दे बारे च। तुं'दे गी हैरानी होग जे तुस उस उप्पर विश्वास करगे जिस उप्पर तुसां गी करना चाहिदा, ते तुं'दे गी आनंद लभगा। पर जिसलै तुस शक्क करने लगदे ओ, ते तुं'दे गी दुविधा होंदी ऐ, ते तुस सारियां गलत गल्लां उप्पर विश्वास करने ओ, उस उप्पर विश्वास करने ओ जिस उप्पर शैतान चाह्न्ना ऐ, तुस बड़े दुखी होने ओ। मिगी चंगा लगदा ऐ जिसलै में एहो जेही गल्ल सिक्खनी आं जेह्ड़ी मिगी कुछ करन काबिल बनानी ऐ, जिसी मिगी मदद लब्भनी ऐ। सो, में रोमियो 15:13 च पढ़ेआ कि नंद ते शांति हासल होने हन विश्वासै कन्नै। आओ, ओह् वचन उप्पर लाने आं, रोमियो 15:13। ईश्वर जो आशा दा, असां आशा दी गल्ल कीती ऐ, ठीक? आशा इक अपेक्षा ऐ कि असां कन्नै कुछ भला होने आह्ला ऐ। तो ईश्वर जेह्ड़े आशा दे दाता हन, तुसें गी विश्वास करने उप्पर सारी तरह दे नंद ते शांति कन्नै परिपूर्ण करन। सो नंद ते शांति कुत्थै लब्भने हन? ओह् हासल करने होंदे हन विश्वास करने कन्नै। बड़े-बड़े सालां पैह्लें, मिगी याद नेईं, शायद 30 साल पैह्लें, इक राती में अपने घरै च चक्कर लाने पैह्लें ईश्वर कन्नै बुदबुदाई कन्नै आखेआ करनी ही, "में अपना नंद गवाई दित्ता ऐ, में नेईं जाननी मेरा नंद कुत्थै गेआ ऐ।" असल च सच्ची-मुच्ची अपना नंद नेईं गवाने आं, अस उसी त्यागी दिन्ने आं। "में नेईं जाननी आं इसनी की वजह ऐ, प्रभु, मेरा नंद खोई गेआ ऐ।" ते मेरे कोल ओह् इक जेहा वादेआं दा बक्सा जेह्ड़ा असेंगी चंगा लग्गना ऐ। एह् ओहो जे निक्के जादुई बक्से हन जिस च अस कोई वचन खिच्ची कड्ढने हन, जेह्ड़ा उस दिन असां लेई वचन हुंदा ऐ। अस बाइबल कन्नै बी एही करदे हन। अस आखने आं कि, "हे ईश्वर, मिगी तुं'दे कोलों इक वचन चाहिदा ऐ। खाली इक वचन चाहिदा ऐ, मिगी ईश्वर वचन देओ।" बड़ा चंगा लगदा ऐ जिसलै असां गी मन चाहे मिलदा ऐ, पर जे तुसां गी लब्भे तुसां उप्पर हाय हाय दुष्ट पापी, तां अस गलाने आं, "ईश्वर, में मुड़ी के कोशिश करना हा। हे ईश्वर, में अपना नंद गवाई छड़ेआ, एह्दा केह् कारण होई सकदा ऐ?" में उस डब्बे गी रसोई दे मेजै उप्पर पेआ दिक्खेआ ते में गलाया, "ईश्वर, मिगी तुं'दे कोल इक वचन चाहिदा ऐ।" में इक वचनै गी बाह्र खिच्चेआ ते उस खास मौके उप्पर ईश्वर ने सच्ची-मुच्ची मेरे कन्नै गल्ल कीती। ओह् रोमियो 15:13 हा, जिस च खाली एह् लिखे दा ऐ, "विश्वासै कन्नै ही नंद ते शांति लभदी ऐ।" मिगी तत्काल समझ आई ऐ कि में नंद गवाया निं, इसी त्यागी दित्ता ऐ। कि'यां कि में शक्क ते अविश्वास करन लग्गी हां हर गल्ल दे बारे च, अपने जीवन उप्पर बलावे दे बारे च कि ईश्वर असां दियां आर्थिक जरूरतां गी पूरा करगे, अपने बच्चेआं दे बारे च चिंता करदी। में शक्क ते चिंता करदी ते कोई हैरानी आह्ली गल्ल निं ही कि मिगी नंद निं हा। इस करियै विश्वास, सधारण बच्चेआं जेहा विश्वास तुं'दे नंद गी बढ़ांगा। तुस सोचने होंग कि मिगी विश्वास करना मुश्किल लगना ऐ। याद रक्खो, जे तुस शक्क करी सकने ओ तां विश्वास करी सकने ओ। कि'यां कि ओह् एह् जेहा कुछ ऐ जो करन दा तुस फैसला करने ओ, ओह् दृष्टिकोण हुंदा ऐ जिस कन्नै तुस कुसै चीज गी दिक्खन दा फैसला करने ओ। तुस आखिर च उस मकाम उप्पर पुज्जने ओ जित्थै तुस आखने ओ, "मिगी भरोसा ऐ कि ओह् सब सच्च ऐ जेह्ड़ा इस च ऐ, मिगी उस उप्पर अमल करना चाहिदा ऐ।" जां तुं'दे गी संघर्ष करदे रौह्ना ऐ जीवन भर। मरकुस 16:9 च दा दिक्खने आं, हफ्ते दे पैह्ले दिन ही भोर होंदे ही, जिसलै यीशु मरी गे जी उट्ठे ही, पैह्ले-पैह्ले दिस्सेआ हा, इक जनानी ही। माफ करो, मिगी आखना पेआ तुं'दे गी कुछ समझान लेई। ओह् इक एहो जेही औरत ही जेह्ड़ी बड़े भैड़े हाल च ही, जिस चों उसने सत्त दुष्ट आत्मावां कड्ढियां हन। इसदे अंदरों बी इक सनेहा लब्भना ऐ कि मेरे एह् सब करन तो बाद ईश्वर मिगी इस्तेमाल करी सकने हन। उस जाई के उं'दे साथियां गी जेह्ड़े शोक च डुब्बे ही, रोए करदे ही, खबर दित्ती। यानी आदमी रोए करदे हे ते शोक च हे, मरियम कब्र कोल गेई यीशु गी लोड़ने। ते उन्हां ने एह् सुनी के कि ओह् जिंदा है, ते उसने उन्हां गी दिक्खेआ, विश्वास नेईं कीता। ते इक फैसला हा जेह्ड़ा उन्हां ने उस बेले कीता हा। नेईं, बिल्कुल नेईं। अस इस उप्पर विश्वास नेईं करगे, बिल्कुल नेईं करगे। ना, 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 बिल्कुल नेईं, बिल्कुल नेईं, बिल्कुल नेईं। मेरे ख्याल च केई बारी गल्ल इन्नी चंगी होंदी ऐ कि असां गी ओह् सच्ची निं लगनी ऐ। खास करियै तदों जिसलै असां दा मन शंकालु होवे, एहो जेहा नेईं ऐ कि ओह् गल्ल होनी ऐ, नामुमकिन लगनी ऐ। सच्च एह् ऐ कि उन्हां ने उन्हां कन्नै इक सफर कीता हा। उन्हां ने केई बारी उन्हां गी एह् गल्ल दस्सी ही कि में मरने आह्ला आं, में मुड़ी गै जिंदा होई जांग। इस करियै असल च ओह् चांह्दे हे ते उसदी प्रतीक्षा बी करदे पे हे, पर जिसलै एह् होआ, ओह् उस पर विश्वास नेईं करी सके। मेरे ख्याल च बड़ियां चंगियां गल्लां जिन्हां उप्पर ईश्वर चाह्ने हन अस विश्वास करिए। सचमुच एहो जिहियां भलियां गल्लां जेह्ड़ियां ईश्वर ने असां दे जीवना आस्तै सोचियां हन, जि'यां ईश्वर चाह्ने हन कि तुस विश्वास करो कि तुस उन्हां कोलों सुनी सकने ओ। ओह् निं चांह्दे कि तुस शक ते दुविधा च गलांदे फिरो, "काश, में प्रभु कोलों सुनी सकना।" ओह् चाह्ने हन कि तुस विश्वास करो कि तुस सुनी सकने ओ। कल राती में स्वीकार करन दे बारे च गल्ल कीती ही। ओह् इक दिलचस्प शब्द ऐ। क्या तुसां सारें गी ईश्वर कोलों स्वीकार करने आह्ला संदेश चंगा लग्गेआ ऐ? जानने ओ, विश्वास शब्द दा अर्थ ऐ ग्रहण करना, ते ग्रहण करन दा अर्थ होंदा ऐ विश्वास करना। इस करी के जिसलै तुस सच्ची मुच्ची कुसै चीजै उप्पर विश्वास करने ओ, तां दी तुस उसी अंदर लैन तो स्वीकार करने ओ अपने लेई। इस करी के जे में विश्वास करां कि में ईश्वर कोला सुनी सकनी आं, तद ही ओह् शुरू होंग मेरे जीवन च। जे में विश्वास करगी कि ईश्वर मेरियां जरूरतां गी पूरी करगे, तां ही में उन्हां तो सैह्मत होनी आं ते अपने गी ऐसे हालातां च आननी आं जित्थै में असल च उन्हां चमत्कारां गी अनुभव करी सकनी आं जेह्ड़े ईश्वर ने मेरे जीवन च करना चाह्ने हन। इसी समझने च कोई कठिनाई निं होनी चाहिदी। मेरे ख्याल कन्नै एह् बड़ा म्हत्तवपूर्ण संदेश होई सकना ऐ तुसां सारेआं लेई कि इस बेल्ले टीवी उप्पर दिक्खने आह्लेआं लेई बी। बाइबल दे अनुसार तुं'दे कन्नै ऐसा होए जेह्ड़ा तुं'दे गी विश्वास होए। मेरे ख्याल च तुसें गी अपने विचारां गी जानना चाहिदा ऐ। ओह् नेईं जेह्ड़ा तुं'दे प्रचारक जां फिरी में तुं'दे गी आखां, तुं'दे गी कुस उप्पर विश्वास करना ऐ? कुस उप्पर विश्वास करना ऐ? तुस आखगे, "में उस उप्पर विश्वास करना चाह्‌गी आं जेह्ड़ा स्हेई ऐ, पर इस बेल्ले मिगी ओह् करना औखा लगना पेआ ऐ।" इक तरीका ऐ जिस कन्नै तुस बधाई सकने ओ अपने विश्वासे गी ते अपने मनै दा नवीनीकरण करी सकने ओ ते जोरे कन्नै ईश्वर दा वचन बोली गे। इस करियै ओह् निक्की जेही कताब The Secret Power of Speaking God's Word Out Loud, जिदे बारे च में दस्सेआ हा, बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। इसदे अलावा असां दा इक नमां संसाधन ऐ, ओह्दा नांऽ ऐ the truth, ते ओह्दे 25 बक्खरे-बक्खरे विशे हन। हर कार्ड उप्पर इक विशे ऐ, इक निक्का संदेश, ओह्दे कन्नै जुड़ेआ दा वचन, जिदा तुस इकरार करी सकने ओ। तुस उस उप्पर मता विश्वास करने ओ जिसी आपूं गलांदे सुनने ओ। इस करी के जे अस ईश्वर कोला सुनना चाह्‌ने हन, तां असां गी एह् कदी बी नेईं रोना चाहिदा ऐ, "काश, में ईश्वर गी सुनी सकदा। मिगी डर ऐ कि में ईश्वर गी नेईं सुनी सकदा। में नेईं जानना कि में ईश्वर कोला सुनी सकना।" कि'यां कि असां गी ओही मिलना ऐ जिस उप्पर विश्वास करने आं। इस करी के में विश्वास करगा ते बोलगा ते बोलगा, जिल्ले तक विश्वास नेईं करगा, ते फिर विश्वास करने दे बाद बोलगा, ते विश्वास होने तक बोलदा रवांगा ते बोलदा रहांगा, जिल्ले तक उस पर विश्वास नेईं करगा। जेह्ड़ा बाइबल च लिखेआ ऐ, बाइबल च लिखेआ ऐ, "मेरियां भेड्डां मेरी आवाज सुनदियां न।" पूरी बाइबल च औरतां ते मर्द ईश्वर कोला सुनी सकदे हन। ईश्वर आखदे हन ते ओह् करदे हन। जेहो जेहा ईश्वर आखदे हन, ओह् जेहा करदे हन। हुन अगर तुस आखो, ईश्वर तुं'दे कन्नै गल्ल करदे हन, तां लोकी अजीब बर्ताव करदे लगदे हन हर बारी एह् कताब खोलने उप्पर। ईश्वर तुं'दे कन्नै गल्ल करदे होंदे। एह् सिर्फ इक कताब निं ऐ, एह् ईश्वर दा इक वचन ऐ। यीशु ईश्वर दे वचन कन्नै बनेआ शरीर ऐ, जेह्ड़े मनुक्खां दे विच रैह्‌न आया ऐ, ओही ईश्वर दा वचन है। इस करी के जिल्ले बी में एह् पढ़नी आं, एह् मेरे लेई निजी संदेश हुंदा ऐ ते उसी एह् जेहा समझना चाहिदा ऐ। शायद तुं'दे गी बी बाइबल दे अध्ययन गी बक्खरे दृष्टिकोण कन्नै दिक्खना चाहिदा। तुं'दे गी इस करी के तिन्न चार पाठ नेईं पढ़ने चाहिदे कि ओह् तुं'दा फर्ज ऐ कन्नै शाबाशी मिलगी। बल्कि ईश्वर कोला सुनने लेई। तुं'दे कन्नै एहो जेहा होए, जेहा जेहा तुं'दे गी विश्वास होए, या फिर उस लेई जिसी विश्वास होए। तो ओह् मरी के जीवित होई गे हे। उन्हां मरियम गी भेजेआ अपने चेलेआं गी दस्सन, ते उन्हां ने विश्वास नेईं कीता। एह्दे बाद ओह् दूसरे रूप च, जिसलै ओह् गांव दे पासै जांदे हे, दिस्सी गेआ। उन्हां ने ओह् बी यरूशलेम जाई के होरां गी बी खबर दित्ती, पर उन्हां ने उन्हां दी गल्ला उप्पर कोई विश्वास ही नेईं कीता। आयत 14 पासै चलिए, इस कन्नै तुस जानगे उं'दा असां दे विश्वास आह्ले पासै केह् बर्ताव ऐ। पिच्छें ओह् उन्हां 11 गी बी, जिसलै ओह् रोटी खान बैठे हे, दस्सेआ हा ते उं'दे अविश्वास ते मन दी कठोरता उप्पर ताना दित्ता, कि'यां कि जिन्हां ने ओह्दे मरी गे जीदे होन दे बारे उसी ध्यानपूर्वक दिक्खेआ हा, इन्हां ने उस ते विश्वास नेईं कीता। इस करी के यीशु ने कठोरता ते सख्ती कन्नै उन्हां गी ताना दित्ता। उं'दे अविश्वास दे लेई। सो, हर प्रचार देन लेई निं हुंदा। तीमुथियुस ने गलाया कि केई बारी अस जेह्ड़ा सनेहा सुनने हां, ओह् असांगी फटकारदे हन, चेतावनी दिंदे हन, गलती दसदे हन, समझांदे हन ते प्रेरित करदे हन। जरूरी नेईं कि असां द्वारा सुनने दा हर वचन प्रेरणादायी वचन होए ते तुं'दी गी खाली ओही मिलदा ऐ जे अस खाली मिठाइयां उप्पर जी रहे हुंदे। इस करी के अज्ज में तुं'दे गी फटकार रही आं अविश्वास लेई। में गलानी आं जे तुस इक निक्के बच्चे दी तरह ओह्दे बारे सब समझे बिना विश्वास निं करगे। सामने हुने कुछ दिक्खे बगैर ही जे तुस उस उप्पर विश्वास नेईं करदे जेह्ड़ा यीशु गलांदे हन, फिर उं'दे लेई अपने जीवन च ओह् करना नामुमकिन ऐ जेह्ड़ा ओह् चाह्ने हन। एहो जेहा कम्म नेईं जेह्ड़ा तुं'दे लेई कोई होर करी सकना ऐ। उस विश्वासै कन्नै तुं'दा कम्म नेईं चली सकदा जेह्ड़ा तुं'दे गी विरासत च लब्भेआ ऐ। तुं'दे कोल होना चाहिदा ऐ तुं'दा अपना विश्वास, अपनी चाल ते ईश्वर कन्नै रिश्ता। तुस जानदे ओ कि अस बाइबल च विश्वास शब्द पढ़ने आं ते अस यकीन शब्द बी सुनने आं, ते इक दिन मिगी एह् जानने दी उत्सुकता होई कि उन्हां च कोई फर्क ऐ। असल च दोनां च फर्क करना बड़ा औखा ऐ, पर में इसी सौखे शब्दां च तुआके समझाना चाह्न्नी आं कि मिगी यकीन ऐ कि विश्वास इक इनाम ऐ जेह्ड़ा ईश्वर असांगी दिंदे हन। हर बंदे गी विश्वासै दा इक माप दित्ता जंदा ऐ। जे तुसां गी विश्वास निं हुंदा, तुस रोज सवेरे बिस्तरों च उठी निं सकदे। एह् म्हत्तवपूर्ण ऐ कि तुस कुस उप्पर विश्वास करो। हर मनुक्ख गी विश्वास लब्भना ऐ, पर हर मनुक्ख ईश्वर उप्पर विश्वास निं करदा। कुछ लोकी दुनिया उप्पर विश्वास करदे हन, ओह् अपनी दौलत उप्पर विश्वास करदे हन, ओह् अपनी शोहरत उप्पर विश्वास करदे हन। सारे बंदेआं कोल विश्वास हुंदा ऐ। तुं'दे कोल विश्वास ऐ, पर एह् म्हत्तवपूर्ण ऐ कि तुस उस कन्नै करदे केह् पे ओ, विश्वासै कन्नै। तुं'दा भला निं हुंदा जे तुस उसदा इस्तेमाल निं करदे। मेरे ख्याल च तिन्न म्हत्तवपूर्ण तरीके जिन्हां कन्नै अस विश्वास दा इस्तेमाल करी सकने हां, ओह् हन प्रार्थना करी के, बोली के, अमल करी के। जिसलै अस विश्वासै दी प्रार्थना करने आं, अस परमेश्वर दे कोल आने आं, उं'दे वचन दे आधार उप्पर, ते गलाने आं, "तुसां आखेआ ऐ, मंगगे तां हासल करगे ते तुं'दा नंद पूरा होई जांग। तुं'दे कोल नेईं ऐ, कि'यां कि तुस मंगदे निं ओ। इस करियै पिता यीशु दे नांऽ उप्पर में तुं'दे वचन दे मताबक तुं'दे कोला मंगदी पेई आं, चाहे ओह् जो बी होए।" ते फिर उस तो बाद तुआकी खाली एही कहना चाहिदा ऐ, "मिगी यकीन ऐ कि में हासल कीता ऐ जवाब ते उसी प्रत्यक्ष दिखगी।" विश्वास ईश्वर आह्ले पासों इक इनाम ऐ, ओह् तुं'दी आत्मा च इक बल दे जेहा ऐ। पर मेरे ख्याल च जिसलै अस विश्वास करने हां, अस इक चुनाव करने हां ते एहो जेहा अस प्रयोग करने हां तुं'दे विश्वास दा। इस करियै दोए बड़े म्हत्तवपूर्ण हन। दोआं गी कन्नै-कन्नै कम्म करना चाहिदा ऐ। मूल यूनानी भाशा दे अनुसार यकीन दा मतलब ऐ विश्वासै गी मनाई लैना, भरोसा रक्खना जां आस्था रक्खना। मिगी एह् प्यारा लगदा ऐ, एह्दा सिद्धा जेहा मतलब ऐ सैह्मत होना, इकमत होना। जे धरती उप्पर कोई दो सैह्मत होन, खैर, जे दो लोक सैह्मत होन, सैह्मती कन्नै रैह्न, हर चीज दे बारे च मिली-जुली के शांति कन्नै रैह्न। एहो जेहा नेईं ऐ कि सारा हफ्ते लड़दे रैह्न ते जिसलै उन्हां गी चमत्कार दी लोड़ होए, तां सैह्मत होई जान। 6 म्हीनेआं तक अपने पादरी दे बारे च गपशप करो ते फिर जिसलै तुं'दे गी अपने डाक्टर कोलों बुरी रिपोर्ट लब्भे तां उन्हां गी अपने लेई प्रार्थना करने गी आखो। पर जे धरती दे लोकी सैह्मत होंग, हर चीज दे बारे च मिली-जुली के कन्नै शांति ने रैह्ङ, तां ओह् जो बी मंगग, प्रभु ने गलाया ऐ कि में ओह् करंग। जे इक बंदे कन्नै सैह्मत होई गे असां गी एहो जेही शक्ति लब्भनी ऐ, तां सोचो असां गी केह् लब्भगा जे अस पिता, पुत्तर ते सुच्ची आत्मा कन्नै सैह्मत होंग। चलो, ईश्वर कन्नै सैह्मत होवो। खैर, सोचगा नेईं। तुं'दी गी बिल्कुल सोच विचार निं करना ऐ। तुं'दी दिमागी दी गल्ल ना सुनो। हर गल्ल गी समझण दी कोशिश ना करो। इ'यां बी तुस ओह् नेईं जानदे होंदे जेह्दे बारे तुस सोचने ओ कि तुस जानने ओ। तूं अपनी समझ दा स्हारा निं लैना, वरन पूरे मनै कन्नै यहोवा पर विश्वास रक्खना। अपने ख्यालां दे बारै सचेत र'वो। यकीन करना, तुं'दे द्वारा कीता एह् फैसला तुं'दा ऐ कि तुस कुसै चीजा दे बारे च किहो जेहा सोचगे, ओह्दे बारे च किहो जेहा द्रिश्टीकोण रखगे। तुस अपना सारा जीवन एह् सोची के गुजारी सकने ओ कि में केह् करां, मेरे च कोई प्रतिभा निं ऐ, कोई हुनर निं ऐ, में कुछ निं आं। ते में एह् बी निं जानदा कि में इत्थै क्यों आं। मेरे कन्नै कुछ चंगा निं होई सकदा। तुं'दे गी बिल्कुल एहो जेहा हासल होंग। इसदे बावजूद कि बहुते लोकी असें गी एह् आखंग, "नेईं, नेईं, नेईं, ईश्वर तुं'दे गी प्यार करदे हन।" असां चों बड़े लोकी आपे अपने सब तों बड़े दुश्मन हुंदे हन। ऐ नेईं कि असां दा जीवन शैतान दे बशे च हुंदा ऐ, बल्कि एह् कि अस ईश्वर कन्नै सैह्मत निं हुंदे। उं'दा गलाना ऐ, "में तुं'दे गी कदी बी निं छड़गा, कदी बी त्यागगा निं। अज्ज ईश्वर मेरे कन्नै हन, चाहे में जेहो जेहा बी मसूस करां।" तां मिगी कुत्थै बौही के इंतजार निं करना। क्या तुं'दे गी ईश्वर मसूस होआ करदे हन? वक्त जाया ना करो। जे तुस मसूस करन गी उडीकगे, शैतान पक्का करगा कि तुस कुछ मसूस करो, पर जरूरी नेईं ऐ कि ओह् ईश्वर होए। केई एहो जे मौके हुंदे हन जिसलै ईश्वर अद्भुत तरीके कन्नै मिगी मिलन औंदे हन, पर केई एहो जे मौके बी हुंदे हन जिसलै में खाल्ली, मेरा मतलब, में रोज प्रार्थना करदी आं, अपना कम्म करनी आं। पिछले 5 सालां च में ईश्वर तो कुछ निं सुनेआ। जिवें, अजकल ईश्वर केह् करदे पे हन? कुछ खास निं। तूं केह् करदी पेई ऐं? ओह् कम्म जेह्ड़ा तूं मिगी करने गी गलाया? वफादार रवो, लोकां दी मदद करो, सीस बनो, चंगे सनेहा गी फैलाओ, ईश्वर कन्नै प्रेम करो। अस मसूस करने गी बड़ी अहमियत दिन्ने आं, भावनावां गी बड़ी अहमियत दिन्ने आं। हर कोई गल्ल करना ऐ ईश्वर गी मसूस करन दे बारे च। ते केई मौकेआं पर अस उ'नें गी मसूस बी करने आं, पर चंगा होग जे तुस उस आधार पर विश्वास ना करो। सालां तक एहो जेहा होआ कि में कुसै संदेश दा प्रचार करनी ते लोकां दे सामने अपना दिल उडेरी दिंदी, पर जि'यां में थल्ले उतरदी, शतान मिगी गलांदा, "सनेहा बकवास हा।" हुन ओह् मेरे कन्नै एहो जेहा नेईं करी सकदा। हुन ओह् मेरे कन्नै एहो जेहा नेईं करी सकदा, कि'यां कि पवित्र आत्मा मेरी अगुवाई करदे हन। एह् मेरा इकरार ऐ। में पवित्र आत्मा कोला मार्गदर्शन लैनी आं, अपनी भावनावां कन्नै नेईं लैंदी। तुस केह् यकीन करने ओ? क्या तुस यकीन करने ओ कि तुं'दा भविष्य हमेशा तुं'दे अतीत ते प्रभावित होग? मेरी चंगी शुरुआत निं होई, पर मेरी समाप्ति चंगी होग। में उसदे बारे च कुछ निं करी सकदी जेह्ड़ा होई गेआ ऐ, पर में उसदे बारे च बड़ा कुछ करी सकनी आं जेह्ड़ा अजें बाकी ऐ। ईश्वर कन्नै सैह्मत होई के उं'दा गलाना ऐ कि उन्हां दी अपने जीवन लेई इक योजना ऐ। भरोसा। जे तुस भरोसा करग, तां तुस पांग। मत्ती, मरकुस, लूका ते यूहन्ना, एह् चार शुभ सनेह न। एह् बड़े दिलचस्प हन, तुस इस तों वंचित नेईं रौह्ना चाहोगे। मत्ती, मरकुस ते लूका च इन्हां सारेआं लेखकां ने विश्वास शब्द दा इस्तेमाल कीता ऐ, 9 जां 10 बारी। पर यूहन्ना दी कताब च उन्हां ने इसी 99 बारी इस्तेमाल कीता ऐ। हुन तुं'दे गी इस तो कुछ सिक्खना ऐ। हौले बोलनी आं। ओह् यूहन्ना ऐ जिस आखेआ हा, "में ओह् चेला हां जिसी यीशु प्रेम करदे हन।" ओह् हमेशा यीशु दे बिल्कुल नजदीक हुंदा हा। ओह् उत्थै ही हुंदा हा जित्थै ओह् हुंदे। उसने दरअसल दूए चेलेआं गी, जिसी यीशु प्यार करदे हन, उसी इस बारे ज्ञान हा कि ओह् मसीह च कौन ऐ। उसी एह् जानकारी ही, उसी पता हा कि उसदा ईश्वर कन्नै केह् रिश्ता ऐ, ते इस कारण ओह् इस काबिल हा कि विश्वास, विश्वास, विश्वास करी सके। तुस ईश्वर दे जिन्ना करीब हुंदे ओ, तुं'दे लेई उन्ना आसान हुंदा ऐ उस उप्पर विश्वास करना जेह्ड़ा ईश्वर ने अपने वचन च आखेआ हुंदा ऐ। इस करियै में कल गलाया हा कि तुं'दे गी इसदा ज्ञान होना चाहिदा ऐ कि ईश्वर तुं'दे गी किन्ना प्यार करदे हन ते तुआकी ओह् प्यार स्वीकार करना चाहिदा ऐ। तुस कल्पना करी सकदे ओ यूहन्ना गी स्वीकार करदे होए? बाइबल च लिखेआ ऐ कि खांदे वेले उस यीशु दी छाती उप्पर ढासना लाया। उस वेले उं'दे खाने दा तरीका अलग हा, ओह् लेटी गै खांदे हे। ते यूहन्ना यीशु कोल सट्टी के बैठी गेआ। "मिगी खुशी ऐ कि तुस मेरे कन्नै प्रेम करदे ओ।" हुन दूजे पासे पतरस हा, ओह् पतरस जिसी शेखी मारने दी आदत ही। ओह् हर वेले इस बारै गल्ल करदा हा कि ओह् ईश्वर कन्नै किन्ना प्यार करदा हा। "ओ, में कदें बी एह् निं करांगा। ओ, में कदें निं जानदा कि कौन तुसां गी इनकार करगा, पर में ओह् नेईं करगा। में नेईं, कि'यां कि में तुं'दे कन्नै प्रेम करना हा।" ओह् ईश्वर गी कुछ दिनें दी कोशिश करना पेआ हा। यूहन्ना कुछ स्वीकार करने च लग्गेआ हा। तुस जानदे ओ, पतरस सिद्धा होई गेआ। में बी काफी हद तक पतरस ही आं, इस करी के ओह् मिगी चंगा लगना ऐ। मिगी खुशी ऐ कि ईश्वर उस्सै लोकां गी बी इस्तेमाल करी सकने हन। पर में अपने जीवन दे पिछले कुछ सालां च पतरस दे बजाए यूहन्ना दी तरह बनना सिक्खेआ ऐ, कि'यां के असां लेई इन्हां उद्देश्यां गी साफ करना बड़ा जरूरी ऐ। सच गलानी आं, जिसलै तुस पूरी तरह यीशु कन्नै प्रेम करन लगने ओ, दिलै दी गैहराई कन्नै, तां तुस अजीब कम्म करन लगने ओ। में उन्हां कुछ अजीब कम्मां दी पर्ची बनाई ऐ, जेह्ड़ी में खाल्ली इस करी के कीते, मिगी ईश्वर कन्नै प्यार ऐ। में इक आज्ञाकारी पत्नी बनी गेई आं। पूरे तरीके कन्नै। मिगी हल्ले बी खास करियै चंगा निं लगना कुसै गी दस्सना कि मिगी केह् करना चाहिदा ऐ, पर ईश्वर दा प्रेम मिगी दबाव पाना ऐ। बाइबल दे अनुसार ईश्वर दा प्यार असां गी नियंत्रित करना ऐ। जिसलै अस सच्ची मुच्ची इसलेई ईश्वर गी प्यार करने आं, कि'यां कि अस जानने आं कि ओह् असां कन्नै प्रेम करदे हन। जे तुस संघर्ष करने पे होन्ने ओ अपने बर्ताव दे बारे च, अपने गी 25 दिनां तक दोशी ना मसूस करो ते ना चंगा बर्ताव करन लेई 10 एहो जेह् वादे करो जिन्हां गी पूरा करन लेई तुसां च ताकत नेईं। ईश्वर कोला खाल्ली माफी मंगो ते उसी हासल करो ते फिरी उं'दे बारे च होर सिक्खो ते उन्हां कन्नै प्यार करो ते फिर छेती तुस ओह् गलत कम्म नेईं करी सकगे, कि'यां कि ईश्वर दे लेई अपने प्यार दे कारण तुस खुद उप्पर काबू रखंग। क्या कोई मिगी सुनी करना ऐ? क्या कोई सुने करना ऐ मिगी? में निं जाननी आं कि दिनै दे किन्नी बारी, किन्नी बारी में एह् आखनी आं, "ईश्वर, मिगी तेरे कन्नै प्रेम ऐ।" उट्ठी गै बिस्तरे उप्पर लटकी गै, "प्रभु, मिगी तुं'दे कन्नै प्रेम ऐ। प्रभु, मिगी प्रेम ऐ, प्रेम ऐ, प्रेम ऐ, प्रेम ऐ, प्रेम ऐ, प्रेम ऐ, सच्ची मुच्ची प्रेम ऐ। प्रेम ऐ, प्रेम ऐ प्रभु। प्रेम करन लेई धन्नवाद प्रभु।" अस उन्हां कन्नै प्रेम करने आं, कि'यां कि पैह्ले उन्हां ने असां कन्नै प्रेम कीता। में कुछ सधारण तो हटी के कम्म कीते हन। में उस मकाम उप्पर पुज्जी आं जित्थै में अपने गी गलत ना होने उप्पर बी डेव कोलों माफी मंगनी आं। अजीब ऐ ना? अजकल में ओह् करनी आं जो अजीब होना ऐ। में अपनी खरीदारी दे पैसे दान च दित्ते हन। दशमांश देने दे बाद में खरीदारी दे पैसे देई दित्ते। मेरे मनपसंद ड्रेस, में अपने दुश्मनां लेई प्रार्थना कीती ऐ ते उन्हां गी इनाम दित्ते हन। एह् अजीब ऐ ना? किन्ने इत्थै मेरा सनेहा समझदे पे हन? ईश्वर दे प्रेम दे कारण में अपना मूंह बंद करन दे काबल होई आं, तां मेरे लेई सारेआं दी बोलती बंद करना जरूरी नेईं रेहा। पर जिसलै में ओह् चेली बनी जिसी यीशु प्रेम करदे हे, मेरे अल दिक्खो। प्रभु गी प्यार करन दा एह् मतलब ऐ, प्रभु दी सेवा करो, उसी अपने जीवन दे हर क्षेत्र च लेआओ, जीवन दे हर क्षेत्र च, अपने मूंह च लेआओ, अपनी चीजां च लेआओ, अपनी गल्लां च लेआओ, अपने पैसेआं च लेआओ। रोमियो 15:13 च इक एहो जेहा वचन ऐ जो मेरे लेई बड़ा मायने रखना ऐ। ईश्वर बड़ी आशा दा दाता ऐ तुसां गी विश्वास दी अभिव्यक्ति करने उप्पर सारे प्रकार दे नंद ते शांति कन्नै परिपूर्ण करे, ते पवित्र आत्मा दे समर्थ कन्नै तुंदी आशा बधदी जाए, कन्नै तुसां चों बाहर छलके बहुत बार। जानदे ओ, मिगी इस वचन दा एह् अंश चंगा लगदा ऐ कि असां गी शांति ते नंद मिलदा ऐ विश्वास करन च। शायद तुस एहो जेह् हालात च हो जित्थै तुस सोचने ओ, "में नेईं जानना कि मिगी केह् करना चाहिदा ऐ।" ईश्वर पर विश्वास करो। जानने ओ, तुस ईश्वर दे जिन्ने करीब जाने ओ, जिन्ना अधिक समें उं'दे कन्नै, उं'दे वचन कन्नै गुजारने ओ, उन्ना ही सौखा होंदा ऐ विश्वास करना उं'दे सारे वादें उप्पर ते हर उस गल्ल उप्पर जेह्ड़ी ओह् गलांदे हन। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।